हेलो फ्रेंड्स कान আৰু বি আইছি দে মহানটো আজি তেতিয়াই ৰেষ্ট কৰিবলৈ পাৰিছি দে ঘৰখন চাফা চাফি কৰি কিনা এনা এতিয়া কুক কৰি কিনা বহি আছে তাই সবি আজি ডেকচি খান মিতলাইছে দাস খান বেছি অবরা না ডেকচি খান তো সব পেকিং কৰি কিনা ৰাখি দিছে খালি চুলা বলে একলা ৰাখি কিনা না বেছি দাস খান বড় লেতরা কৰি দে হো আজি তো চু কৰিছে দিনতে तो दे सती खान आज मैं छोकरा बड़ा चटनी बनाई दे खान तई टाइम टाइम आगो नीला ये तो बनाई थे दे तो दे आज चटनी बेसि टेस्टी होगा से और छोकरा बड़ा चटनी बनाई मैं कुक कर भात सात खाब एना गोसल भी कर दे सभी मान लेतरा होगी तो से और आज तो सिलिंग खान साफा करब पारे तो मैं बेस खुशी पाई ना दे मन এতিয়া লাবি সিলিং খান অলপ চলপ চাফা কৰিছে না বিছনা বেডশিট খান বি কালি পুছনি চেঞ্জ কৰিছে অলপ সব সিলিং চাফা কৰে তো এইটো খান লেতৰা হৈছে তো এইটো খান বি সব চেঞ্জ কৰি কিনা এতিয়া কাম খতম হৈ কিনা সিখন নকবি নে মান দিগদাৰ আছে দে স্ক্রিন বি নালাগাই কিনা বহি থাকি এটা আজি স্ক্রিন খান বি লাগাই দিছে এনেকৈ চাফা কৰি কিনা बच्चा फोन सही ऐसे एक तो बस कर दिए मेरा सभी नहीं प्लान थे सुंदर मैं तो बेसि खुशी दे सदी आज घर खान सब सिलिंग खान साफा करब पारे कि ना इमान खुशी पर बही साफा नकरे भी नहे कर दे मैं टाइम दिए ना भी और आज एनेका साफा करब पाते बेसि मन एकदम खुशी ना घर साफा होला एक देखी आसे दे सदी तो ये आजिला भिडिओ तो किमान मानुह पर चाई आसे लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब कर दिबी और पिछे लाइव आइब दे सब मानुह जॉइन कर दे बाय बाय।